जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग प्रकाश। खबर छत्तीसा म आगू बढ़बो। रायगढ़ नगर निगम ह शहर के कूड़ा कचरा अउ गंदगी ल हटाए बर लगातार सफाई अभियान चलावत हे, जेकर निगरानी खुद महापौर जानकी काटजू, आयुक्त आशुतोष पांडे, एमआईसी मेंबर अउ पार्षद मन के संगे संग निगम के कर्मचारी मन करत हे। आप मन ल बता देवन के सफाई अभियान पहिली भी चलिस हे, लेकिन फरक ए हे के अभी जेन ह चलत हे, एमा नगर निगम के महापौर, पार्षद अउ आयुक्त ले लेके कर्मचारी तक कार्यस्थल म निगरानी करत काम करावत नजर आवत हे। शहर के बेहतर ढंग ले सफाई अउ रायगढ़ ल क्लीन शहर बनाए के दिशा म एक मुहिम के शुरुआत के रूप म देखे जाथे, जेकर तहत वार्ड 19, 20 अउ वार्ड 17, 18 के सफाई म ट्रैक्टर, जेसीबी के साथ पूरा गैंग लगातार लगे रहिथे। ए बीच म सब्जी विक्रेता मन ल इतवारी बाजार म बइठे के समझाइश दिए गइस। उहें, कार्यस्थल म ही महापौर जानकी काटजू भी शामिल रहिस। ए संबंध म ओखर का कहना हे, सुनव। नंबर 19 और 20 में महासफाई अभियान का चालू है और इसमें गैंग भी लगा है और जेसीबी लगा है, ट्रैक्टर लगा है। इसमें सब निगम टीम पूरा उपस्थित है और पूरा दिन भर यहाँ काम किया जाएगा और सफाई के लिए भी अच्छे से कर रहे हैं। इसमें मैं शामिल भी हूँ, खड़ा होकर पूरा करवा रही हूँ। कोई भी परेशानी आता है तो हम फिर से करवाएंगे। महापौर के अलावा निगम के कर्मचारी मन के साथ स्वास्थ्य प्रभारी एमआईसी मेंबर कमल पटेल ह बताइस कि हमन अइसन रोज निरीक्षण करत रहिथन। हमर जनता ले अपील हे के कचरा डस्टबिन म डाल के रिक्शा म ही डालय। ए मुहिम म अपन-अपन वार्ड के पार्षद मन के अलावा निगम के अधिकारी कर्मचारी मन घलो मुस्तैदी ले जुटे हवय। अइसन म एकर सफलता बर जन सहयोग जरूरी हो जाथे। क्लीनअप के तहत सभी वार्डों में गैंग के माध्यम से और जेसीबी ट्रैक्टर बृहद रूप से लगाकर सफाई अभियान चलाया जा रहा है, जिसमें आज 19 नंबर और 20 नंबर वार्ड में सफाई अभियान किया जा रहा है, जिसका हम लोगों ने आके महापौर जी के साथ निरीक्षण किया है और भी सफाई कर्मियों को वार्ड नंबर 19 और 20 के सफाई को अच्छे से करने के लिए कहा गया है और कहीं भी छूटे मत, कहीं भी गंदगी ना रहे। और लोगों से अपील भी किया है कि कचरा डस्टबिन में ही डालें और डस्टबिन से रिक्शा में कचरा को दे, कोई अन्यत्र खाली स्थान पर ना फेंके कचरा। और पूरी तरीके से सफाई कराया जाएगा। एक बार में नहीं होगा तो फिर दोबारा सफाई फिर से जारी रहेगा। अब आगू ये मुहिम ला कइसन ढंग ले शहर ला कूड़ा, कचरा अउ गंदगी ले मुक्त करके क्लीन रायगढ़ बनाए के कार्ययोजना बनही, ये हर जरूर देखे वाला बात होही, काबर के रायगढ़ ला स्वच्छ अउ सुंदर बनाना आसान भी नइ हे, मगर नियत साफ अउ लक्ष्य तय होही त असंभव नइ हे। रायगढ़ में सफाई अभियान चलत हे। एला चाहे कलेक्टर भीम सिंह के पहल या निर्देश माने जाए या वर्तमान परिस्थिति की जरूरत समझे जाए, ताकि जैसे भी हो, महापौर आयुक्त से लेके सारा अमला गली कूचे के सफाई करे के दिशा में एक प्रयत्नशील है। रायगढ़ ला क्लीन शहर और रायगढ़ ला ग्रीन शहर बनाए के दिशा में आने वाला समय में निश्चय ही रायगढ़ एक दिशा में परिवर्तन दिखी और स्वच्छता के एक नया मुकाम हासिल करही, ऐसा उम्मीद व्यक्त किए जावत है। न्यूज़ 36 ले मोहन नायक।